तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन देखने वाला हो सुपरस्टार अनुप शर्मा, छत्तीसगढ़ के सुपरस्टार, जो ठाकुरदिया खुर्द में हमर मड़ई मेला में स्टेज प्रोग्राम में दो अनजान लड़के के साथ गाना ला गइस हे। फुल मस्ती, फुल हंसी मजाक। चलो आगे वीडियो देखो और एंजॉय करो। 13 टू 19, ये जो टीन एज है ना, खतरा, एकदम खतरा। बिकट करंट दौड़थे शरीर में। और लइका मन दाई ददा ल कहिथे, "आप नहीं समझोगे हमारी बात को।" अइसे लगथे, अतका जोश रथे। मोर साथ अगर कोई एक झन लइका गाना चाहत हे, तो वो स्टेज में आ सकत हे। कोई एक आध लइका आ जाओ, एक आध लड़का आ जाओ, कोई नानमुन बाबू मन कोनो आ जाओ, जल्दी आओ, दौड़ के आओ, फटाक से। दाढ़ी मेछा वाले लइका नहीं बोले होंगे। जल्दी जल्दी एक झन लइका आ जाओ। दूसरा भाई, अच्छा, एक झन मेछा वाला, एक झन बिना मेछा वाला। ठीक, एक ठन और माइक दे दो। चलो, का नाम है आपका? उमेश भैया। उमेश। और तोर का नाम है? अमन पटेल। अमन पटेल। और तोर उमेश? उमेश बरिहा। अच्छा, बरिहा, ठीक। अमन और उमेश। उमेश, का करथस तैं? मैं अभी तो फिलहाल जॉब की तलाश में। अच्छा, पढ़ाई कर रहे? ओके। कहाँ तक पढ़े? अभी बीए, बीए में। बीए में नाम सही करना है। मैं जान गया। कामा सट के हंसे लमता। बताना कुछ नहीं हुआ। सचिन तेंदुलकर हा 12वीं पास नहीं कर सके। हाँ, करीना कपूर घलो ग्रेजुएशन नहीं कर पाए। अब बताओ, हिम्मत आ गई ना? अब बताओ। नहीं, अभी हमर फाइनल नहीं हुई। फाइनल बाचे है ना? हाँ। तो हाँ, बीए फाइनल में तो काला फाइनल करत रहिथे लगे। हाँ? तो ओती फाइनल करत करत अपन फाइनल ला फाइनल कर दे। अमन, तोर करन फूटत हे बाबू। हाँ, ये बता, कौन से क्लास में है? मैं क्लास 10th में। तोर आवाज तो भारी है यार एकदम। 10th में, यानी 10, 6, 16, 16। आओ। स्वीट 16। ये ना, 13 टू 19, ये जो टीन एज है ना, खतरा, एकदम खतरा। बिकट करंट दौड़थे शरीर में। और लइका मन दाई ददा ल कहिथे, "आप नहीं समझोगे हमारी बात को।" अइसे लगथे, अतका जोश रथे लइका मन। अमन, तोर आवाज जोरदार है यार। Thank you, thank you. और एक बार ताली बजाओ यार। सब बड़े होके तो वॉइस आर्टिस्ट बन सकत हस, मालूम है? तोर पापा के आवाज घलो इसने है का? नहीं, अलग होही। अलग है। तो एकदम गुड कर रहा, बड़े जनी निकले तो सब निकल रहा है। हाँ, ठीक। उमेश, तैं के साल के हस? अभी मोर 26। 26? हाँ। बिहाव हो गया? हाँ। कट रहे? हाँ। वही फाइनल करत रहे, बीए फाइनल में। हाँ? हाँ। मैं तो चाल ला समझ गया हूँ। हाँ, चल। अच्छा, मोर फिल्म कोन कोन देखे? मोर छइयां भुइयां पे देखे? देखे नहीं। देखे? नहीं देखे? देखे नहीं। देखे? हाँ, तैं देखे? नहीं, नहीं। तैं नहीं देखे ना? कहाँ देखे पगला? मोर पिक्चर आय रहिस सन 2000 में। ठीक है, वो समय होय नहीं रहिस। अभी 16 साल के हस, मोर पिक्चर आय 22 साल हो गए, तोर प्लानिंग तक नहीं होय रहिस। जाने? तो, लेकिन कोई दिक्कत नहीं है, मैं अमन ला गाना सुनाहूँ और सिखाहूँ। तैं देखे रहे ना? हाँ। तो प्लानिंग भी हो गई, तैं आ भी गए रहे। हाँ। रिक्वेस्ट करबे यार। बिल्कुल। तो चलो, साथ में गाबो। आप सब झन अमन अउ उमेश। उमेश। हाँ। अमन अउ उमेश के साथ दूहू ना? रेडी? चालू करें? प्यार दे बर आए रहिस इनकार होगे जी, प्यार दे बर आए रहिस इनकार होगे जी। प्यार दे बर आए रहिस इनकार होगे जी। प्यार दे बर आए रहिस इनकार होगे जी, ए टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। तब तक नहीं सुने रहे, तब सुने रहे ना गाना ला? हाँ, ये गाना सुन रहा है। सुन रहे ना? अभी तो गाना सुने हो, पहले ही सुने हो। गाना सुने। प्यार दे बर आए रहिस, इनकार होगे जी। टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। उही खोजत खोजत बीए फाइनल में सटक गे जी। आए, आए, हैं? घर में। तो दूसर जोड़े बर आए। आपसे मिलने का बहुत शौक था। अमन, तोर का विचार हे? कुछ विचार नहीं, गाना सीखना है तो आप नहीं। अच्छा, अउ का बनबे बड़े होके? कुछ भी बन सकत है। कुछ भी बन सकत है। आजकल के लइका मन गजब होगे। प्यार दे बर आए रहिस, इनकार होगे जी, प्यार दे बर आए रहिस, इनकार होगे। ए, टूरी। टूरी आइसक्रीम खा के फरार होगे। प्यार दे बर आए रहिस, इनकार होगे जी, प्यार दे बर आए रहिस, इनकार होगे। ए, टूरी। टूरी आइसक्रीम खा के फरार होगे। चलो, डांस करेंगे। आ जाओ। तैं 16 में अइसे रहिबे त आगू जाके तोर भविष्य का होही, मोला टेंशन हे। ये उमर में साले ले गनगनात रथे आदमी, हाँ। अतका करें, काकर संग आए तैं अमन? ये? काकर संग आए प्रोग्राम में? मैं पापा से। हाँ, तभी नहीं करत हस बेटा। अमन के पापा, अमन के पापा। घर जा भाई, लड़का खुल नहीं पाते। हाँ, मैं समझा तो बेटा, ना परेशान, वही भेजिस का पापा। जा रे गाबे अनुज शर्मा संग। नहीं, नहीं, मोर मन से आया हूँ। अरे देखा तो मार ले एक बार होगे जी, देखा तो मार ले एक बार होगे जी। ए, टूरी। वादा करके सातों दिन आई नहीं टूरी। आई नहीं टूरी जी, आई नहीं टूरी। वो समझे नहीं प्यार में टूरा के मजबूरी। देखा तो मार ले एक बार होगे जी, देखा तो मार ले एक बार होगे जी, टूरी। Thank you very much. Thank you. Thank you, Aman. Thank you, Umesh. Umesh तो कोशिश भी करिस। खुश रह भाई।